कौन है तारी बहनी के? सॉरी। पीछा से ठोक के आगे से सॉरी। और कुछ कहे के बा का? थैंक यू कहे के बा। ओही जा मौका ना मिलल है ना, यही से। देखा ई 22 साल के तोहर जोगावल थाती ओ उत्पाती से बचावल हमार फर्ज रहे। ठीक बा, अब बचा देनी। अब चला फुटा। अरे बाप रे बाप, इतना आगे आयल काहे बाड़ा? एगो लड़की सटल चाहतिया और तू हटल जाता रा। ए मैडम, यहाँ गरमा के लोहा में लोहा सटाव जला, लड़की ना। तो हमहू सटवा ही आयल बानी का? हमरा गाड़ी में होल हो गइल बा। होल? हे भगवान, होल ना, फाका बोल, फाका। तो मार देना का? टाका। अरे हट।